लखन सिया रामचंद्र की जय, मातेश्वरी सीता मैया की जय, पवन सुत हनुमान की जय। इहिल देवे भैया। भरत प्रिय राम चंद्र शंकर या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। थोड़ा सा, थोड़ा सा। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। आवा मोर दाई ददा हो, कलयुग में कालिका के विशेष महत्व हे। उही माँ काली आदि भवानी के आराधना करत श्री मधुमारती मानस मंडल, ग्राम गोजी राजिम के लइका मन के प्रथम प्रस्तुति आप सबो के श्री चरण में सादर समर्पण। काली कहिथे वो दाई महामाई कहिथे। अम्बे कहिथे वो मैया जगदम्बा कहिथे माँ। काली कहिथे वो महामाई कहिथे ना। अम्बे कहिथे वो जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे ना, महामाई कहिथे माँ, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे ना, महामाई कहिथे वो। तहीं काली तैं आदि भवानी, और तहीं अम्बे अम्बालिका। काली कहिथे ना, महामाई कहिथे, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। काली कहिथे ना, महामाई कहिथे ना, अम्बे कहिथे वो, जगदम्बा कहिथे ना। ये मैया, सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी वो माँ। त्रेता में तैं सीता कहाए, रामचंद्र के नारी वो माँ। द्वापर में द्रौपदी कहाए, पांचों पांडव के नारी वो माँ। रामई सौंपी जानकी रामा, शिव शंकर के नारी वो माँ। नाई कमल पदनाथ हो रामा, रामचंद्र के नारी वो माँ। सत कहूँ राज समर्पी बने हो राम, पांचों पांडव के नारी वो माँ। हे रामा, जाई बजई रघुनाथ हो रामा, रामचंद्र के नारी वो माँ। तोर महिमा भारी हे। काली कहिथे ना, महामाई कहिथे, अम्बे कहिथे वो। बोल दुर्गे मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। रक्ताम्भोजदलाभिरामनयनं पीताम्बरालंकृतं श्यामाङ्गं द्विजप्रसन्नवदनं श्रीसीतायाः शोभितं करुणामृतसागरं सागरं प्रियगणैर्भार्याभिर्भावितं वन्दे विष्णु शिवादिसेव्यमनिशं भक्तेष्टसिद्धिप्रदम्। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरु। लाल देह लाली लसे कि अरु धर लाल लंगोर। लंगोर। वज्र देह दानव दलन। जय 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 कपि। बोल बजरंग बली की जय। परम आदरणीय संत समाज, ये छत्तीसगढ़ के दुलौरिन कोरा में बसे ग्राम चिटो, इहाँ के पावन धरा धाम में निवास करइया वात्सल्यमयी, करुणामयी, ममतामयी माँ कौशल्या, सुमित्रा, कैकेयी स्वरूप महतारी मन ला, माँ सीता, माँ द्रौपदी स्वरूप यहाँ के जम्मो दीदी मन ला, राजा दशरथ तुल्य पिता स्वरूप यहाँ के जम्मो बुजुर्ग सियान मन ला, अउ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न स्वरूप यहाँ के आयोजक समिति के जम्मो नौजवान भैया मन ला, इही संग संग ए मंच ल गति देवइया परम आदरणीय, परम सम्माननीय संचालक महोदय जी ला, अउ हमर ये बोली भाखा ला दूर दूर तक पहुँचावत ये हमर माइक ऑपरेटर भैया मन ला, अउ भंडार गृह में जहाँ आगी तापत बिचारा मन हमर सबके लिए भोजन तैयार करने वाला दाई दीदी मन ला, भैया मन ला, नाने नाने बाल गोपाल मन ला, अउ ग्राम चिटौद के डीह डोंगर के जम्मो देवी देवता ला ये नीरा अबोध अज्ञान लइका मन के तरफ ले कोटि कोटि प्रणाम पहुँचे। बोल सियापति रामचंद्र की। त आप मन ल उंघासी नी लागत हे दीदी हो? कइसे, गोठियाथो नहीं हे मन? गोठियाथो ना? हाँ, ठीक, ठीक। अउ देखो, ए लोग लइका मन सुते उते हे ना, मैं निवेदन करत भाई, मैं नहीं अपन डाल में कहीं नहीं कहूँ। जे शास्त्र में लिखा हे, अउ जेला मैं संत मन कर ले सुने हूँ, उही ला आप मन के बीच बताहूँ। मैं अपन डाले नवा कोई बात नहीं बताहूँ। अगर आजू बाजू कोनो सुते होही ना, तो ओला उठा दो। काबर? संत मन के कहना हे कि जे जगह राम कथा होथे, भागवत कथा होथे, सत्संग होथे, वो जगह बिल्कुल सुतना नहीं चाहिए, न सुतन देना नहीं चाहिए। काबर? अइसना जगह में जे सुतथे कथे ना, वो अजगर जनम धरथे कथे। अब बताओ, अब अजगर बनही त चिटौदे के लग लीलही, गोजी थोरे जाही। दूसरा चीज, ये जतेक झन जावत हे ना, ओकर चक्कर में मत रहो। अउ अगर जाए के विचार हे ना, त आप सब चल दो, मोला कोई दिक्कत नहीं। एकर अगर एको झन नहीं रहू ना, त मैं खंभा ल सुना के चल दूँ। अउ तो सुनाए ठीक हे, मैं खंभा ल सुना के चल दूँ। काबर? भगवान के कथा ल भगवाने सुना दे। काबर? खंभा में कोन हे? नरसिंहनाथ भगवान। ठीक हे दीदी हो? अच्छा, ये डहर इहाँ चिटौद में भैया मन के संख्या कम हे वो। अच्छा, मने माई लोगन जादा हे। ओ हव घलो कथे गा। बड़ा विचित्र चिटौद बस्ती हे भाई। अच्छा, ये बताइए, ये चना लुवाए बरोबर ये चंदका कइसे पर गे? कहाँ गे हो? हैं? मैं हा पूछहूँ जादा, बताहूँ कम, ओकर कारण भी बताहूँ मैं। काली मड़ई हे का गा? ये काली मड़ई अब नहीं हे, नहीं हे ना, तो पर भी अगर एक कने का नियम ला बदल दे गा, मैं बतावत हूँ। ये चंदका, यहाँ इतना सिकबिक सिकबिक मनखे अभी तैयार हो जाही, अभी देरी नहीं लागे। हाँ, वो तोर गोड़ रखे जगह नहीं मिलही, इतना पब्लिक हो जाही अभी। एक कन बदले के जरूरत हे बस। संचालक महोदय ले कन बोल के देख दे, ये गोजी राजिम के बाद इही मंच में वो सुते होही ना, तो टेंट के सुनत होही, अभी का कही रे कहिके। हाँ, मैं बता दूंगा, वो साल वाल ओढ़े होही ना, ओकर सुद्धा आ जाही करो। एक कन बर बोले के जरूरत हे। का बोले के जरूरत हे? मोर बर ले दे ना। अरे बाबा, मैं बजाय नहीं बोलत हूँ जी। देख कितना पावर हे गीत में, कितना पावर, बता, बुड़गी जोश आगे बता, बुड़गी जोश आगे ले बता। देखे कतका अंतर हे गा गीत में, हैं? आज बड़ा विचित्र जमाना हे भाई। हाँ, बहुत विचित्र जमाना हे। चलो, समय देखते हुए मोर दाई ददा हो, पहिली हम प्रसंग के तरफ चलथन अउ प्रसंग के भीतरी में का चीज हे ना, ओला खोदिया के निकाले के कोशिश करबो। अउ एक चीज अउ निवेदन कर देंव मोर दाई ददा हो, ये रामायण में जो लिखा हे ना, ये अयोध्या नगरी के राजा दशरथ घर के ही कथा मान के मत चलहू। ये ग्रंथ में जो कुछ भी लिखा हे, वो हमर जीवन के व्यथा हे, हमर परिवार के ही व्यथा हे, कहीं बाहर के नोहे सज्जनों। एला ढंग से आप तौल के भर देखो, ये का चीज बोलना चाहत हे। एला निवेदन करत हंव। अउ जेला नहीं सुने के इच्छा ना, मैं तुम्हर हाथ जोड़त हंव भाई, जा सकत हव, कोई आपत्ति नहीं। काबर एक ग्रंथ में लिखे हे, का लिखे? राम भगति जिनके उर नाही, कबहु न तात कहूँ तिन पाही। जेकर करा राम के प्रति प्रेम नहीं हे, राम के जेकर कर भक्ति नहीं हे, भगवान के प्रति ओकर श्रद्धा नहीं हे, ओकर आगू भूल के भी राम कथा नहीं कहना चाहिए। उही पाय कबीरदास जी ठाढ़ बोलथे हो। हाँ, शिक्षा वा को दीजिए जाको शिक्षा सुहाए, अउ अनाधिकारी को शिक्षा दिए तब अपने हीनता कराए। भैंस के आगे बीन बजाए, भैंस खड़े पगुराए। ओ दीदी हो, के दिन होगे रामायण होत इहाँ वो? तीन, हे ना, 3 दिन ना। काली, काली तुम्हर गांव के मुर्री भैंस नहीं कबरी गाय ल पूछ के देखहू का सुनेस कहिके। बताही? नहीं बताए। काला बताही? ओकरे सेती त कहावत बनाए, भैंस के आगे बीन बजाए अउ भैंस खड़े पगुराए, वो वहां पर आके पगुराथे। त जी, अब चलो जल्दी से प्रसंग में आते तान ना, इला तुलना कर चलो। राम ही सौंपी जानकी नाई कमल पद माय। श्रुति कहूँ राजी समर्पि बन जाई भजै रघु। ये प्रसंग के चयन करइया कोन हे? आनंदपुर से कोई सज्जन आए, सज्जनों में ओकर नाम नहीं जानों। कोई न कोई महोदय आए हे, जे ये प्रसंग के चयन करे हे। अब ये प्रसंग के भीतरौंधी म का हे, जल्दी से बताओ। ये काकर काकर गोठ हे? रावण अउ मंदोदरी, मतलब पति अउ पत्नी, ठीक हे ना? अब एक चीज अंदाज करो, ये मानस ले, ये रामायण ले का कहे जाथे? अउ का कहे जाथे? मैं घेरी बेरी पूछहूं कहे रहेंव नहीं। ओकर कारण पहिली बता दों का? पहिली कारण बता देथंव। ये रामायण ला सज्जनों आचरणी ग्रंथ कहे गे। आचरणी माने प्रैक्टिकल ग्रंथ। प्रैक्टिकल। वो ऊंघात नहीं हो ना? देख भाई, जाबो कहे हो त मैं बइठे नहीं, मैं घर चल देहूं। हव गा, आज मोला पांचवा दिन हे निकले हों, पांचवा दिन घर ले। खैरागढ़ तरफ से आत भैया हो। हव। अब मोटा देखो, मैं ना अइसने रामायण नहीं पढ़ों, मोर जहां तक हो सके समझ में आना चाहिए। वो मनमाड़े अध्यात्म प्रवचन कर देस, हैं? पता चलथे कहीं ना पल्लच नहीं पड़ी। अरे का मतलब के तोर रामायण पढ़े ल यार? प्रैक्टिकल। सुनो दाई दीदी, इहां भी मैं बहुत, अब अब्बड़ रात हो गे, अब 12 बजे तो मान के चल। अब पहली बात, देख भैया, मैं सबो मंच के जाने वाला हूं, संचालक गुरुजी आप जानते हो। अब ये बता, 12 बजे रात की ते कोनो प्रतियोगिता मंच में जाबे, सम्मेलन मंच, कोन रही चल? दू चार झन दाई मन, इहां तो बढ़िया हे, बढ़िया हे भाई। दू चार झन दाई मन, दू चार झन भैया मन, बाजू में संचालक महोदय, पाछू डहर निर्णायक गुरुजी, बांचे खोचे माइक वाला, ए जी माइक वाला, ए भैया मोर डहर देख, ये बता ए मन चल दिही तान ते चल देबे का? नी जास नहीं। अच्छा तोर पैसा ल दे डरे जी? नी दे नहीं, ओकरे बर तो ओड़ा ल देखते बैठे। ये फोकट में बजाही का? नी बजा, नी बजा, मुझे मालूम। अच्छा, अच्छा, मोर डहर देखो दीदी, मोर डहर देखो। मैं बिल्कुल रामायण में हूँ, अंते नी जाओं। मैं अंते नी जाओं, मोर उसन आदत नहीं। हाँ, चलो बताओ, ये काय हमर छत्तीसगढ़ के? हैं? घूंघट। ठीक हे, चलो, बहुत अच्छा बोले, बोले बर। घूंघट कथे हे ना? ये काय हमर छत्तीसगढ़ के मर्यादा। अब कहाँ पाबे गुरुजी? अब तो सियान दाई मन ल मस्त अतका पान लुगरा, मने मुंह ढांके पाबे। अउ आजकल के बेटी बहू मन के लुगरा, काकरो यहाँ, काकरो बीच, काकरो चेथी, काकरो पूरा। वो ढांकही धुन नहीं, ओकरो गारंटी नहीं हे। हाँ? वो कुरा ससुर ल घलो घासार करेंगे ते कहीं नहीं कर सकत। हाँ, मैं गांव के नाम नहीं बताऊं, मैं गांव घेरी बेरी पूछहूं कहे तेकर कारण पहली बता। मैं गांव के नाम नहीं बताऊं, एक गांव गेंव, 12 बजे रात की बैठे हैं भैया, छह सात झन दाई मन क्या मस्त से मुंह ढांक के बैठे, सुनत रही। अच्छा, मोला प्रसंग का मिले रहा हे, रे नृप बालक काल बस, लक्ष्मण परशुराम संवाद मिले रहा हे। अब मैं टीका कहत हों गा, छह सात झन दाई मन क्या गजब के सुनत रहय जी। महूं खुश हो गे भाई, ओकर सुनई ल देख के। मगर इतना बिधुन होके सुनत रहय, इतना बिधुन होके। मैं कथों, तोर आसन कइसे डोलत हे? मैं कहत, बढ़िया मुंह ढांके या, अउ तरी तरी खर्राटा मार। वइसने मत करो, ठीक हे ना? हाँ, तो कथा के प्रसंग का कहाथे? मंदोदरी रावण ला समझाथे, अर्थात पति अउ पत्नी के गोठ कइसे होना चाहिए सज्जनों? ये ग्रंथ हमला का सिखावत हे? जिंदगी के गाड़ी बर न मोर दाई हो, पति अउ पत्नी के गोठ बिल्कुल एक होना चाहिए। आज बाजार बर पइसा नइ हे जी, कोई बात नइ हे, बंगाला चटनी में निपटा ले। मड़ई होत हे, कइसे करबो? कोई बात नइ हे, अलवा जलवा निपटा लेबो। एक आध घर अलकरहा झगरा कर देथे, हाँ, हमर दाई गाँव का ही था, हम अइसने सुक्खा रहे रबो का, साग बर घलो गए तहान तो पूरा मजा बेकार हो जाथे। अइसे नइ होना चाहिए ना, नहीं जिंदगी बेकार हो जाथे। अक्सर आप देख लू, अक्सर हमन चाहे नौकरी वाला होन, चाहे धंधा वाला होन, चाहे किसान आदमी होन, दिन भर तो बढ़िया कमा डरथन गा, बढ़िया रथन। अउ जब घर आथन ना, ओ अतेक ओकलावत आथन घर में नहीं, का पूछना हे, अतेक ओकलावत, घर में पांव रखते साथ, "पानी देबे का?" या, त मैडम भन्ना जाथे, "दू चार हौंला पीबे का?" चलही दाई घर, चलही घर वो, हैं? नी चलही। देखो सज्जनों, मंदोदरी का कहाथे, का कहाथे अपन पति ला? वो कोन पति हे सज्जनों? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण कहात लागे। कइसना रावण? चलत दसानन डोलत अवन। कइसना रावण? वो रावण सज्जनों, चलत दसानन डोलत अवन। जब रावण रेंगे ना दीदी हो, ते धरती डोले। प्रकांड विद्वान रावण। अउ वो रावण ल कोन समझाथे? ओकर धर्म पत्नी मंदोदरी। एक बात के मैं हाथ जोड़ के निवेदन करत हूं आप मन से, काकरो बाई बन के मत रहो मोर दाई दीदी हो, काकरो पत्नी बन के मत रहो, काकरो अर्धांगिनी बन के मत रहो। अगर जिंदगी जीना हे ना, त धर्म पत्नी बन के रहो, धर्म पत्नी बन के। धर्म पत्नी ओला कथे मोर दाई दीदी हो, जे अपन पति ला गड्ढा में गिरत रथे, तेला बचा लेथे। जे अपन पति पतन में जात रथे ना, ओला उबार लेथे। जे अपन पति कहीं गलत रस्ता में जात हे ना, ओला वो संभाल लेथे। ओला कथे धर्म पत्नी। क्या मस्त समझाथे बता मंदोदरी हे। स्वामी, पर तिरिया पर धन बर जे बेच डरिस ईमान, वो घोर नरक के गामी होथे, नी होय ओकर कल्याण। पतिदेव, पर नारी लीला रे गोसाई, अ तजहु चौथी के चांद की नाई। पर तिरिया ठीक नी होय स्वामी, पर तिरिया ठीक नी होय। काबर अइसन गलत करत हस? कोन ला समझात हे? रावण। मानिस? नी मानिस। अब एक निवेदन अउ करत हूं आप सबसे, आप सब भैया मन से भी बोलत हूं अउ दाई मन से भी हाथ जोड़त हूं। देखो दाई, हर पत्नी ला अपन पति के ख्याल रखना चाहिए, पक्का। हाँ, अउ हर पति ला अपन पत्नी के ख्याल रखना चाहिए, तब जिंदगी सही रथे। कारण बताओं दाई हो, हमन मर्द जात मन थोड़ा घमंडी होथन, हमर मन के चेत नी करबे ना, त तोला धुर्रा धरा दिही, बता दे। हाँ, भले दू थपरा मार खाबे त खाबे, फेर ये गोजी वाला के बात ला कोनो मान जाबे ना दाई, त तोर घर सुधर जाही। कारण हमन घमंडी होथन। हमर मन के गाड़ी कतका बजे निकलथे? कतका बजे निकलथे जी? कतका बजे निकलथे? 4 बजे। कहाँ जाए बर निकलथे, मैं नहीं जानों, पर चेत रखे करो, ये काकर संग जाथे, कहाँ जाथे, अउ जाथे त कतका बेर में आथे, अउ आथे त कइसे आथे? वो सोझ म आथे, तुरंते तुरंते। नी चेत करबे न त धुर्रा धरा दिही, बता देंव। दिन भर राम रमावा, अउ सांझ किन बर एक पौवा कही त मरबे त बांचबे, बता। हैं? कहाँ जात हव? रामायण सुने ल जात हंव वो। जय जय श्री राम। हव दई, हमर घर के घरवाला बढ़िया हे। हाँ, बढ़िया हे तोर घरवाला, कोई गलत नहीं हे। कहाँ जात हव? रामायण सुने ल जात हंव वो। जय जय श्री राम। के बजत ले? 7 बजत ले। अउ 8 बजे तहन दबा रे बल्लू, 250 ग्राम। मर। नी चेत करबे त इसने होही, बता देंव। अच्छा, एमन मोर बर भड़कत हे ना? अउ याद रखो मोर भइया, मैं बिल्कुल प्रमाण देत हंव आप मन ला। यहू मन कमती खतरा नहीं हे। हाँ, मैं शास्त्र में प्रमाण देत हंव। ये मन ना, देख दाई, वो आपे मन ला नहीं बोलत हंव, मैं चिटौद ला नहीं बोलत हंव, दुनिया के सब दाई दीदी ला बोलत हंव। ये ग्रंथ में लिखा हे। अगर ये नारी परानी ला ते कोनो पर्दा म नहीं रखे, ये नारी परानी ला, चाहे वो नारी परानी, मैं नहीं कहत हंव, ये शास्त्र बताही, अभी प्रमाण देत हंव। ये नारी परानी ला, चाहे वो कतको पढ़े लिखे रहे, कतको गुणवंतीन रहे, कतको रूपवंतीन रहे, कतको धनवंतीन रहे, मगर एला कोनो स्वतंत्र छोड़े, त तोला अइसे डुबोही कि जीवन भर नहीं उबर पाए। प्रमाण, प्रमाण देत हंव आप ला। प्रमाण, ये इही शास्त्र में लिखे हे। का प्रमाण? देखो, हमन ना, हमन सब किसान आदमी हन। सुनत नहीं दीदी हो? हमसे बुरा मत मानहू, हैं? हम सब किसान आदमी हन भइया हो। भर्री बोथन त कइसे बोथन? नान नान कियारी डुहड़ू गा, नान नान कियारी, कोनो म धनिया, कोनो म मेथी, कोनो म मुरई, कोनो म लाल भाजी, कोनो म पटवा भाजी, कोनो म अमारी भाजी, कोनो म चौलई भाजी, बढ़िया बोथन। अउ डुहड़ू के हमात ले पानी भरबे त ठीक, अउ गोद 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 रुतो देबे त का होही? भंगेल दिही, हे नी? का कहत बाबा तुलसीदास जी? अति वृष्टि जिमि फूट कियारी, अउ जिमि स्वतंत्र भय बिगरही नारी। क्या प्रमाण देथे बाबा? अति वृष्टि, नंगत पानी गिरही त डुहड़ू बांचही दाई, शाबाश, कोन कहत हे भंगेल दिही? तहूं टीकाकार अस का जी? आन ददा सहयोग देख कर। हैं? अति वृष्टि जिमि फूट कियारी, अ जिमि स्वतंत्र भय बिगरही नारी। नारी परानी ज्यादा स्वतंत्रता देबे सज्जनो, ओला बिगड़े में कोई टाइम नहीं लगे। प्रमाण, प्रमाण देखो। अहिल्या कोन हे? गौतम ऋषि के नारी हे। अहिल्या कोन हे? राजा जनक के ओकर गुरु कोन हे? सतानंद। अउ राजा जनक कोन हे? ओकर जइसे ज्ञानी, ओकर जइसे तत्वज्ञ ओ जमाना में कोई नहीं रहिस। तो सतानंद कोन हे? राजा जनक के गुरु हे। अउ वो सतानंद कोन हे? अहिल्या के ओकर बेटा हे। बता, अहिल्या कोन हे? राजा जनक के गुरु सतानंद के ओकर महतारी हे। अहिल्या कोन हे? अंजनी के ओकर दाई हे। अउ अंजनी कोन हे? राम के परम भक्त हनुमंत लला ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी हनुमान जी के ओकर माय। कोन हे अहिल्या? बाल ब्रह्मचारी हनुमंत लला परमात्मा राम के परम भक्त, ओकर नानी कोन हे? अहिल्या। एक इंद्र के चक्कर में आके सज्जनों, ये तन में वो दाग लगा डरिस, जे आज तक नहीं धोइस। ये हरे ओकर प्रमाण। तो ये नारी परानी, अब चलो देखो, छोट छोट पहली भजन, है ना? सुस्ती लागत हे, चाय बांटते ते प्रसाद हो, चाय होती ते अर्जेंट डरिस, है ना? खैर, मैं अइसे वाला नो हूँ, मैं अइसे वाला नो हूँ। आप मन ला जइसे मर्जी लगही, अपने बर बजाहू, मोर बर जरूरत नहीं है, ठीक है ना? बस छोटकुन भजन, बहुत जल्दी, काबर कथा लंबा है, मोला पुरोना है। हरे राम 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 सीताराम, हरे राम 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 सीताराम, राम। हरे जेकर पति हे ना, ओकरे सदगति हे, अउ पति नइ हे ना, दुर्गति हे। मंदोदरी का कहाथे, स्वामी, जेन ये सीता ल ते चोरी करके लाने हस ना, ओला दे दे, दे दे पतिदेव, ये उचित नहीं है। अगर ते कोई प्रकार से ओकर से दुश्मनी मोल लेबे, ओकर सामने कोई नहीं टिके पतिदेव। अब अगर तोला कुछ हो गे ना, ते मोर हाथ के चूड़ी, मोर मांग के सिंदूर, मोर माथ के दमकती टिकली, ये मोर पाँव के माहुर धोआ जाही पतिदेव, ऐसे मत कर। लेकिन मानथे का रावण? नहीं माने। अच्छा, एकर नौजवान लइका मन आए भी नहीं गा, ये बड़ा दुख लगथे। काबर नहीं आए जानथो दाई वो? का चिटौद में जवान लइका नहीं है वो? हैं? कहाँ है तो वो झपोली कटिन वाला? मैं तो ओकर कटिन ल देख के थर्रा देथों गा, कसम से। है ना? ये माइक वाला बढ़िया है भाई, ये बहुत बढ़िया है माइक वाला। हाँ, अभी जी बालोद जिला में ना, छठी रामायण में आ रहे हैं, सुने दाई हो। कौन गाँव है? पतोरा। मैं बतात हूँ, मैं छठी पढ़े ल गे रहूँ ना गा, मैं तो माइके वाला देख के थर्रा गेंव भाई, इतना विचित्र माइक वाला रहे गा। सुने, कैसे रहे दाई, बताओ वो। झपोली कटिन अलग, तहन तीन-तीन ठन दाग अलग, ओकर बाद में चेथी म ढेरा खाप हो। मैं कहूँ, ये का है दादा? ये ढेरा खाप हो का है? तो कथे, ते नी जानस गुरुजी? नी जानों गा। वो मोला बताइस। देख गुरुजी, ये झपोली कटिन वाला मन के ना मैदान साफ, ऊपर में भोजली असन एक कन रथे, वो ठीक है। मगर ये झपोली कटिन वाला जब सुतथे ना, ते तीन-तीन ठन दाग काजीत बरे जानथस गुरुजी? नी जानों गा। वो किहिस, ये तीन-तीन ठन जो दाग है ना, ते झपोली कटिन वाला मन जब सुतथे ना गुरुजी, तो ओकर ना मुड़ के जुआं रेंगे के हाईवा रोड ऐसे। अब बता, मैं केहेंव, ओहो। अच्छा, ये हाईवा रोड है, अउ चेथी ढेरा खाप का है, इसे कहो ना, वो जंक्शन है गुरुजी, इसे कहा। वाह रे कटी। काबर नहीं आए ओमन? आज के तारीख में ना गरवा बछरू छेरी पठरू कम पगुराथे। आज के जवान लइका मन ज्यादा पगुराथे। कहाँ थूकही वो एकर वो? ओकरे सेती नहीं आए। अब अक्सर देखे हो, जतका झपोली कटिन वाला है, गुटखा खाने वाला ना, वो घर में पक्का झगड़ा करथे। अउ गुटखा खवइया, नहीं खवइया के पहचान का है? ओकर पहचान का है? जे नहीं खाए ना, ये चार अंगरी ल देखे दे। हाँ, खुसर गे। हैं? अउ वो गुटखा खवइया दू अंगरी ल बोल तो। कैसे कहते घर में कैसे गोठियाथे, सुनतो नहीं सुनो। साग ह चुचुर, दार ह नुनछुर, मुंह तो ले लियो। कहाँ उलथे? हैं? मैं अक्सर देखता हूँ भाई, वो ठेला मेला में खड़े रहथे तक, का 10 रुपया देथे, का 15 रुपया देथे, त उही मन जाने भैया। वो ठेला वाला दू ठन देथे, एक ठन बड़का, एक ठन छोटे, उही कर चीर देथे, अउ बड़े ल छोटे में डारथे, का छोटे ल बड़े में डारथे, त उही मन जाने। अउ खरर, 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 अब्बड़ बेर ले हलाथे। त वो खरर खरर अब्बड़ बेर ले हलाथे अउ गप गप ले डार देथे। मम मम मम, मम मम मम, मम मम मम। कहाँ मुंह खुलथे ओकर गा? हैं? दार ह चुचुर, ढोर ह नुचुर, तोर थोथना चुचुर हे रे अंधरा। हैं? ये गोंजा हे तेला नहीं बता सकते। कहाँ पावे? ये कर आतिस ना, ये सब ला समझतिस सज्जनों, बड़ा अजीब लगथे। ये देख, ये सियनहा बइठे, ये सियनहा बइठे। मैं कारण का बताना चाहत हूँ सज्जनों, ये बात ला सुन लो, तहन मैं आगे बताए के कोशिश करों। ये सियनहा बइठे, देख, आज मर्यादा नाम चीज हावे गा? नीपा, चोले मोटरा उतलई। पहिली जमाना म दाई हो, पहिली जमाना म ना पर्रा म भांवर पार दे, टूरी टूरा जवान होय जा रे, तोर बिहाव कर डरेन बेटा, का वो कारी हे, का बिलई हे, का कइसने, ओला कोई पता नहीं हे। लेवा के लान डरे, आज भी ओकर जिंदगी देखबे गा, इतना सनान जिंदगी में। कोई झगड़ा नहीं, कितना मर्यादा रहेगा। दाई ददा पसंद कर दिस, खतम। अब तोर कहाँ चलही कथा? हाँ, वो पसंद कर दिस, तेला हाँ त हाँ, नहीं त बोल हाँ। हाँ, नहीं तो कहाँ चल दिही कोर्ट मैरिज करके आ जाही। अब मानत चाहे मानत, आशीर्वाद दे कथे, काला आशीर्वाद देबे गा? हैं? कितना मर्यादा रहे पहिली का, ए सियनहा गो। तोर पहिली पहिली बिहाव हो रहिस होही, त तोर दाई ददा के आगू म तोर बाई सन गोठियावस? नी गोठियास न। देख कितना मर्यादा रहा। नी गोठियाय ना। ये तो बेटी बेटी सब नी गोठियाय। हाँ जी। हाँ। हाँ ना दाई, वइसना मर्यादा। वो जे कुरिया म कोनो बहू रतिस ना, मजाल ओकर बेटा वो कुरिया म नींग के बताय। नी नींगे भई आगू में। परछी म कोनो खड़े हे ना बहू ह, मजाल ओकर बेटा ओला एक गिलास पानी मांग के बताय। इतना मर्यादा। ओमन ला दोनों झन ला कोनो कहि देतिस ना, "जाव बेटा खेत डहर गा, दोनों झन गा, बहू बेटा मन," अइसे कतिस ना, त का कतिस बहू ह? "चल भई, ते आगू आगू रेंग, हम तोर संग नी रेंगन, हमला अलकरहा लागथे।" वो पाछू पाछू रेंगतिस बिचारी। हाँ, कभू ओकर संगे संग नी रेंगे वो। खटपटही साइकिल में कोनो मइके चल देतिस ना, त ओती ले वापस आतिस ना गा, वो ह सियार में उतर जतिस हो। "टार भाई, हम तोर सब साइकिल में बइठे बइठे गली गली नी जान," उतर जतिस हो। आज तो ना, अपने बेटा के कोनो बरात में जाबे ना, बड़ा सोचना पड़ जाथे गा। अपने बेटा के बरात में भाई, त जी, अपने बेटा के बरात में जाय रहिबे ना दाई, आप मन तो नी जा रहो, बरात में हमन जानथन त जानथन, अपने बेटा के बरात में घलो जाय रहिबे ना, त ओमन टिकावन में बइठे रहिथे नी, असु गोठियाथे दोनों झन नी, जन मन 5 साल के जानत तइसे, तोला शरम लाग जाही। हाँ, त जी। अब ओती ले कोनो आगे, पल्सर गाड़ी कोनो आगे, कामे टिकावन में, टिकावन कोनो पल्सर गाड़ी आगे ना, तने एक हफ्ता के बाद बहू का कही, "चल ना जी, हमर मइके जाबो," त टूरा घलो पूछ पूछ हारत हे, उहू कमती नी रहा। हाँ, हव, अइसे कही हो। त जी, अब मोजा पहिनही, बूट पहिनही, अउ निकालही गाड़ी पल्सर ला गली में। अब एक लात मारथे गाड़ी ला, हुई, हुई, अइसे करथे नी, त गिद, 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 गिद दौड़त बहू निकलथे। वो झरंग ले चढ़ही, "हमर मइके जाथन, बाय बाय।" उही कर पूरा सुसुल आय बाय। हे मर्यादा? नहीं। आज देखो, माँ मंदोदरी कितना समझाथे रावण ला सज्जनों, लेकिन रावण माने बर तैयार नहीं हे। इही ग्रंथ में देखो, एक झन अउ समझाय, कोन ला? चलो देखो, एक भजन के बाद। बोल सियापति रामचंद्र की जय। आया है सो जाएगा, जाएगा। राजा रंक फकीर, हर एक सिंहासन चढ़ चले, एक बंधे जंजीर रे संगी, का राखे हे माटी के शरीर रे संगी, का राखे हे माटी के शरीर। संगी, का राखे माटी के शरीर, अरे संगी, का राखे माटी के शरीर। रे संगी, का राखे माटी के शरीर, रे संगी, का राखे माटी के शरीर। हे संगी, का राखे माटी के शरीर, अरे संगी, का राखे माटी के शरीर। एकच लोहिया काया, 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 पाक जही चार दिन मा। बोलिए भक्तवत्सल भगवान की। चलो, इच रामायण में देखो दाई हो, ये प्रसंग आप मन के लिए हरे, अउ हमरो मन बर हे। ये कि दूसर बर नो हे। ये रामायण ल का कहे जाथे? का कथे भैया ये रामायण ल? मानस दर्पण। ठीक है ना दीदी? अउ दर्पण माने, दर्पण माने वो, दर्पण के का बूता, चाहे 10 रुपया के होय, चाहे 10,000 के होय, दर्पण के एके काम, ते जइसने हस, वइसने तो देखाही। करिया हस ते करिया हस, गोरिया हस ते गोरिया हस, माथ में टिकली लगे मने लगे, नी लगे मने नी लगे। अच्छा, ईमानदारी से बताओ, अभी बिना दर्पण देखे कोनो रामायण सुने ला हो का? नी आय, मोला मालूम हे नी आय। हाँ? अब बिन दर्पण देखे कोनो आई जाबे ना, त हंसी फदियत के डर रथे, रथे त नी रहे। काकरो नाम होही त मैं नी जानों भई, काकरो नाम होही त मैं नी जानों। ए डाहर ले मान ले मंटोरा दीदी आवत हे, चल ना जाओ, रामायण सुने जाबो। कोन ला कहाथे? चैती दीदी ला। रा ना वो, मुड़ कान ला कोरन दे तहन जाबो। तो का कही? चल ना, मुड़ कान कोरत ले सब सिरा जही। चल दे कथत ते। चैती दीदी रहिथे ना, बस बढ़िया पाउडर लगइस, लिपस्टिक लगइस, दर्पण ला नी देखिस, अउ आगे चिटौत के मंच में बइठे बढ़िया। मंटोरा दीदी, चैती दीदी बढ़िया बइठे, गोजी रामायण वाला, गोजी राजिम वाला के रामायण चलत हे। उही कर बाजू में बइठे रहय कोन? सुकारो दीदी। ओकर नजर पर गे काकर ऊपर? चैती ऊपर। हत तोर दोखही गतर के। हैं? पाउडर लगे, लिपस्टिक लगे, बहिनी, चुटुक ले मुंह दिखत हे। हैं? एक कन दर्पण ला झांक के आतिस ते का होतिस? का हो गया? देखना ओकर मुंह ल वो। हैं? पाउडर लगे, लिपस्टिक लगे, बहिनी, हैं? चुटुक ले दिखत हे मुंह। एक कन दर्पण ला झांक के आतिस ते का होतिस? त काला दर्पण, दर्पण कथस या? देखस नहीं ओकर मुंह ला। हैं? पाउडर लगे, लिपस्टिक लगे, बहिनी, चुटुक ले दिखत हे मुंह, हाँ? हैं? फेर ओकर आंखी चिपरा नी निकले। अब बता। हैं? ये नानकिन दर्पण कतका बड़े बात बता देथे दाई। त ये मानस दर्पण। एमे हमन तौलन, पढ़न भर मत। सच में मैं राजा दशरथ बरोबर हों कि भरत बरोबर हों कि राम बरोबर हों कि बाली बरोबर हों कि सुग्रीव बरोबर हों कि रावण बरोबर हों कि कुंभकर्ण बरोबर हों कि विभीषण बरोबर हों, तब हमर पढ़ना अउ सुनना सार्थक हे। आप मन तौलो मोर दाई दीदी हो। हाँ, सच में मैं कौशल्या बरोबर हों, सुमित्रा बरोबर हों, कैकेयी बरोबर हों, सीता बरोबर हों, द्रौपदी बरोबर हों, कि तारा बरोबर हों, मंदोदरी बरोबर हों, धुन नाक कटइया सूर्पनखा बरोबर हों, तब रामायण सुनना सार्थक हे। रावण ला मंदोदरी समझाथे, ध्यान रख रो भैया, आप मन। एक और देखो आप, बाली, है ना, बाली। अब बाली के ओकर बाई के नाम का रहिस हे? तारा। अउ तारा माने दीदी हो, तारा माने बाबू, उंघाथव का वो? नी उंघाथव ना? हाँ। तारा माने वो संकरी कपाट वाला तारा नी कहत हंव। तारा मतलब ता के आगू सी लगा दे सीता, अउ रा के पीछे मा लगा दे राम, ओला कथे तारा। तारा मतलब जे जीव अउ ईश्वर ला जाने, तारा मतलब भक्त अउ भगवान ला जाने, तारा मतलब आत्मा अउ परमात्मा ला जाने, तारा मतलब जे एक दूसरा के बीच के संबंध ला समझे, ओला कथे तारा। सुग्रीव संग मितान बंधे के बाद भगवान राम जब कसम करिस, का कसम? सुन सुग्रीव मारिहौं बालहि एकहि बान, अरे ब्रह्म रुद्र शरणागत गए न उबिरे प्राण। मितान, जेन मित्र दुख होई दुखारी, सोई बिलोकत पातक भारी। जे अपन मितान के दुख में कोनो दुखी नहीं होय सज्जनो, ओकर शकल देखना भी पाप हे, याद रख लो। मैं निवेदन करत हूं आप मन ला, काकरो सन अगर मितान बदे हस ना, तो ढंग से मितानी निभा, नहीं तो छोड़ दे, नहीं तो पापी हो जाबे ते। आज के देख ना, स्वारथ लाग करे सब प्रीति। मितान ला फोन करके देख ना गा, हेलो सीताराम मितान, सीताराम, एतवार के छट्ठी हे गो, वो सुकरारे ही पेल दियो। हाँ, काबर जानत हे खाए पिए मिलना। अउ उही मितान ला अउ फोन कर तो, सीताराम मितान, सीताराम, अरे हमर डोकरी दाई खतम होगे गा, काली आबे त काकी, काली में रायपुर जात हों गा, काबर नहीं मिले खाए पिए, गड़बड़ हे। अइसना मितान नहीं होना चाहिए। भगवान राम कथे, मितान जा, जा तोर भाई ते ललकार, मैं रुख के आड़ में रहे रहूं, फिकर मत करबे, नी मारे तोला। चल दिस जी सुग्रीव। हे बाली, बाहर निकल। बाली के रिस एड़ी रिस तरवा चढ़ गे। दे रखमिख रखमिख निकलिस जी। गदा धर के निकलत रहिस दाई, त बाली के ओकर बाई तारा रहिस ना, जाके ओकर पाँव धर। मत जा स्वामी, मत जा, उचित नहीं हे। ये तोर भाई तो ललकारत हे ना, अपन ताकत में नी ललकारत हे पतिदेव, अपन ताकत में नी ललकारत हे। ये दू झन नौजवान हे ना, ओकर बड़े भाई सन वो मितान बदे हे। वो काल के काल हे स्वामी, ते मत जा। ते जाबे ना, वो तोला नी बचाए पतिदेव। खर, दूषण, त्रिशिरा, 14,000 राक्षस ला 1 मिनट में निपटा दिस पतिदेव, मत जा। त का किस बाली? बाली का किस दाई? कह बाली सुन भीरु प्रिया, समदर्शी रघुनाथ, अर जो कदाचित मोहि मारिहैं, तो पुनि होहु सनाथ। हमन मर्द जात मन के आदत समझ गेव ना दाई? हत भीरू मने डरपोकनी, हत रे डरपोकनी कतर के निच्चट घुरघुरही हते हो। ये दू झन लइका मन मोला का कर डरही? हैं? रावण असन ला खनखोरी में चपक देंव, त ये दू झन का कर डरही वो? अउ खनखोरी में चपकाना मने समझ में आत नहीं भैया? हैं? खनखोरी में चपकाना मतलब, हैं? ये डाहर ला सूंघ अउ ये डाहर ला, पता चल जही। त जी, 6 महीना गुंगवात परे रहिस बिचारा। कोन? रावण। कइसे? इही मन ला डरात हस ते? तारा कथे, अइसे मत सोच स्वामी, अइसे मत सोच, उचित नहीं हे। ये दू नौजवान ले एरे गेरे मत समझ पतिदेव, मत समझ। नी मानिस। अब थोड़ा ठहर जाओ। बाली ला ओकर बाई समझाइस, नी मानिस, मर गे। रावण ला ओकर बाई समझाइस मंदोदरी ह, नी मानिस, मर गे। अब अतेक रात के रामायण सुनत हो दाई हो, है ना? त ये बताओ, हर मर्द ला अपन अपन बाई के बात मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? पहले आपे मन हाथ उठाओ। अच्छा, मतलब गोजी वाला रामी कुमार भर हे, मेड़वा। किसी डर के मारे नहीं उठाओ, ए डहर बैठे का हो, ए डहर बैठे होही, है ना? ले अभी उठा, घर में जाबे तब जमाहूं। ऐसे डर्राथो का हो? बने बताओ ना बाबू। भाई, मैं गलत बोलत हूँ का? रामायण मुताबिक बोलत हूँ। मंदोदरी समझाइस, नी मानिस, मर गे। तारा समझाइस बाली ला, नी मानिस, मर गे। त आप मन बताओ, हर मर्द ला अपन बाई के बात मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? हाथ उठाओ ना बाबू। ले, देख ले रहा। ओ डहर जतका बैठे ते, अउ एकर बैठे ते, संचालक महोदय सहित। रामायण मुताबिक हर मर्द ला अपन अपन बाई के बात मानना चाहिए कि नहीं मानना चाहिए? एक, दू, तीन, चार, ओ डहर पाँच, बाद में पचकबे मत, बता दे। ठीक है ना? ठीक, ठीक, शाबाश। आप कहो चाहे मत कहो सज्जनों, ये रामायण पहली प्रमाण कर चुके हैं। लिख डरे बाबा जी, का लिखे? नारी बिबस नर सकल गोसाई, अउ नाचही नट मरकट की नाई। हर इंसान कलयुग में सज्जनों, नारी के हाथ में बेंदरा की तरह हम नाचत हन आज। कइसे दाई? ले भला सबेरे कही देखबे त बोले, "हाँ, चाय पत्ती नहीं, मैं काला बना के दूं?" त ते जाबे चाय ले बर धुन हो जाही। अब भारी बात दूध के धोए बरोबर हाथ नहीं उठात। हैं? भांटा हे, नावल बोल हे, सरी चीज हे, बंगाला नहीं हे, ना मिर्ची नहीं हे, ना धनिया नहीं हे, फिर मैं कइसे रांधों? त जाही त नहीं जाही बाजार हो। हैं? अब कइसे कहात, नहीं मानो कहात या, कोरकिर कोरकिर हुई अगवाथे। अगवाथे त नहीं अगवाथे। हैं? पर हाँ, हर जगह नहीं, अच्छा चल मोरे ऊपर ले, मोरे ऊपर। असकट लागत का वो? ले कोई बात नहीं, मोर जल्दी छुट्टी हो जाही। मोरे ऊपर लेवत, मोरे ऊपर, है ना? देखो, अच्छा, मैं धोती बंगाली पहिन के बइठे हंव त मोला महाराज कथो का वो? हैं? मैं महाराज महाराज नो, मैं कोनो घन पेर्रा तेली जा। अउ तेली के बारे में सब जानथो भइया, हैं? वाह रे, वाह रे, तेली बात करे बर पेली, अउ जियां बइला टोपा बांधे त मार रे बाप। एकर ले ऊपर आना मैं। मैं गरवा बछरू पालथों सज्जनों, मैं इंचे भर नहीं खाऊं। मैं गोबर कचरा करथों, मोला बहुत आनंद आथे। आप मन सोचत हो दाई हो, होया, गोजी वाला रामायण पढ़ के जात होही, तन जोरदार ओकर आरती उतारत होही, उतारथे। नहीं उतारे नहीं कहा। तो फिर हमर आरती उतरथे ना, ते दिया बड़ा खतरनाक हे। अइसना दिया थोड़े, वो बिन बाती बिन तेल के जलथे, अब सोच। हाँ जी, बिन बाती बिन तेल के। बहुत खतरनाक दिया वो। ये तो अभी मान ले, अभी रात के भी जाबे, अउ रात की जाबे ता, रात की जाबे ता अभी तो खैर एक मंच मोर माफ हो गे समझ, इति तिति हो गे तेकर से। नहीं, 4 बजे रात की पहुंचते हो। अउ 4 बजे रात की, 4 बजे रात की कोनो जाबे ना, अइसे संकरी ल हला के देख ले, हे न बाबू, वो कलदास नहीं दे, अउ सूझ जथे, अउ सूझ जही, हाँ। फेर जोर से हलाबे, हे न बाबू, त का कही, हे टुरी, उठ, उठ, तोर ददा गुन जगा का। कपाट ले हेरी भीतरी में जाके देखबे ना, खटिया खोड़रा परे। जठना कहाँ हे बेटी? त कइसे कही? डंगनी लंगा हे, डंगनी। हाँ, तोर सुते भरे जठा, नी चिटोदो नी सुतरता हे। जा, उतर गे आरती तगड़ा। मैं बतात हूँ, बात मानना चाहिए, नहीं मानना चाहिए, ओकर प्रमाण देत हूँ आप लोग। मोर 3 दिन के राम कथा रहिसे, कहाँ, कहाँ हे गा? अचानक। वो ऊपर ला का कथे? भुला गे। अचानक 3 दिन के राम कथा रहिसे। 4 बजे रात की उठ जथों मैं उठे बर, गाय मन निकाल डरथों, खूंटा म बांध डरथों। जे दिन जाना रहिस दाई, वो दिन ना रात की उठे हों, गाय मन ला बस खूंटा म बांधन भर पा रहे हों। आई मन गर्र के आ गे, या घरे में पछपा गे। पेरा वेरा नहीं देंव, लकर धकर कुरिया म गेंव। अब कुरिया म जाके कपड़ा पहिने के चालू करेंव। हमर मैडम के नजर पर गे गाय मन डहर। अरे, कइसे पेरा वेरा नहीं दे भाई? मोर बेटी कथे, एक झन मोर बेटी, "ए टुरी, कहाँ तोर ददा?" "कुरिया म, जा देख क्या का करत हे।" लइका आइस, कपड़ा पहिनत रहे। "कहाँ जात हस पापा?" "रामायण में जात हन बेटी।" हमन बाप बेटी गोठियात हन ना, "कहाँ जात हस पापा?" कथे, "त रामायण में जात हन बेटी।" "त के दिन में आबे पापा?" कथे, "5 दिन में आबो बेटी।" त इतना पातर कान के मोर मैडम हरे गा, वो बाजू कुरिया म आ गे। अउ का कथे, "का कथे टुरी?" मैं कांप गेंव ददा। नारी से देवता हारी, जावन दी, नहीं दी रे। हैं? बस कपड़ा पहिन के निकलो, दम ले खड़ा हो गया। कइसे? कहाँ जात? रामायण में जात हन। आगी लगे तोर रामायण। रबी फसल बोत हन, खपटही कोन? सरी लकड़ी चोरा के लेगत हे, लाकड़ी ल गरवा चरत हे, छेना ल पूरा मुसवा मन ह कोरा लेवत हे। सज गे दिया तगड़ा। अब बता दाई, ओकर बात ला मानते त मैं चिटऊ आतेंव का? त समय परे म बाई के बात ला मानना पड़थे, अउ समय परे म नी मानना पड़े। ओकरे बात ला मानबे तभो खतरा हे। ये सब डर हे। मंदोदरी कथे, पतिदेव, ये गलत होत हे। अक्सर देख लो सज्जनों, 50 के बाद नंबर काकर आथे? 51। एक एक शब्द में अर्थ छुपे हे। 50 के बाद 51, मने 50 साल के बाद पहिली के राजा मन ना, बरबस राम सुतहि नृप दीनी, जबरदस्ती अपन बेटा ल दे दे। उही बात ल मंदोदरी कहत का, सुत कहूँ राज समरपि बन जाई भजे रघुनाथ। स्वामी, अब उचित नहीं हे। 50 के बाद वन, मने वानप्रस्थ जिंदगी चालू, भगवान के भजन में लग जा। काबर? ये तन के उपयोगिता समझे के कोशिश कर पतिदेव। लेकिन नहीं मानिस सज्जनों रावण, नहीं, नहीं मानिस। कोन? बाली। चलो एक भजन, फिर आगे देखथन का बता। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। ये तन दुबारा नहीं तो मिलेगा, ये तन दुबारा नहीं तो मिलेगा। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। ये भैया, मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर। देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर। देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए बर। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर। देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए बर। मानुष तन हमला मिले हरि भजन गाए बर। देवता मन घलो तरसथे नर तन ला पाए बर। घेरी बेरी पइयां लागंव ये तन के देवइया ला। भवसागर पार करइया राम रमइया। भवसागर पार करइया राम रमइया। घेरी बेरी पइयां लागंव ये तन के देवइया ला। भवसागर पार करइया राम रमइया। भवसागर पार करइया राम रमइया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भजन कर ले रे संगी, जतन कर ले गा भैया। भक्तवत्सल भगवान की जय। विसर्जन भी करना हे का गुरुजी? अब रोजे थक जात हन गा। होगे, होगे, टाइम होगे महोदय, मैं गलत टाइम कभी नहीं दूं। तो आरती भी होना हे का? आरती होना हे? एक काम करो, आरती तैयार कराओ, तब तक एक गीत अउ दे देत हूँ। आप मन के बोले के पहिली दे देत हूँ, ठीक हे ना? आरती तैयार करा दो, फिर विसर्जन, तब तक टाइम हो जाही गुरुजी, टाइम हो जाही। चलो, तो ए दाई दीदी हो, कथा प्रसंग समझ में आइस कि नहीं आइस? जीवन में कभी यही भूल नहीं करना चाहिए। जुग जोड़ी बराबर रहा। अब चलो आ जाओ अपन फेर मानव जीवन में। कइसे ना? असकट लागत का वो? नहीं लागत ना? हाँ, चलो। चलो, जल्दी से। बिल्कुल व्यवहारिक जीवन के रामायणी करों ना मैं। मैं अंते तंते नहीं वाला हूँ। अच्छा, ये बताओ, काकर काकर घर के लोग लइका मन दाई ददा कथे वो? वो एक आध झन फैशन में कहि दे तो ये अलग हे। तन कहाँ दाई ददा कथे गा? दाई ददा शब्द नहीं कहे तो वो शब्दों नहीं समझे भैया, बड़ा दुख। थोकन ध्यान से सुन लो। कइसे दीदी हो? अब हमन लोग लइका मन ला अतेक पढ़ा डरेन हमन गा, ये करते आ जा ना बीच में गा। वो अतना शरम मरथे पाँव परे बर दाई ददा के, अउ अंते टरक दियो, फिर नहीं परने वाला, नहीं परे। पहिली का कहान? दाई। दाई कहाँ आगे? माँ। अउ माँ ल फेर आगे कहाँ बढ़ गे? मम्मी। अउ मम्मी ल फेर कहाँ आगे बढ़ गे? मम्मा। अउ मम्मा ल फेर आगे कहाँ बढ़ गे? मम। एक आध दिन मुंह में कि मुरकेट दी बता। अतेक पढ़ लिख डरे लइका मन। पहिली का कहे? ददा। अउ ददा ल कहाँ आगे आगे? बाबू। अउ बाबू ल कहाँ आगे बढ़ गे? पापा। अउ पापा ल फेर आगे कहाँ बढ़ गे? डैडी। अउ डैडी ल अब कहाँ आगे बढ़ गे? डैड। मरी गे ओकर बर ते। वाह रे, आज के जमाना। जियत दाई ददा कर आशीर्वाद ले बर नहीं हे ओकर करा। भले कोनो मंदिर में जाके ना, वइसे माथा में कुचर डरही गा। फेर दाई ददा के पाँव परने वाला नहीं हे। क्या उटपुटांग जमाना। बहुत छोटे से गीत सज्जनों, ध्यान से सुनो ये गीत में का। मैं महोदय जी ल बताए रहेंव, मैं स्वयं रचित गीत गाथों, मैं काकरो डुप्लीकेट वाला नहीं पसंद करों। मोला नहीं सुहाय भाई, मैं क्षमा चाहत हूँ। मोला कोनो कोनो, अब काली रात के हरे, खैरागढ़ में हरे, तुमा कला। एकर का भरोसा काया माटी के गीत गाय सिकिस। मैं क्षमा चाहत हूँ दादा, नहीं गाना हे। ऊपर वाला हमर थोकन खोपड़ी दे, हम दूसर गीत गात हन। यही गीत लगा, बहुत पसंद करेंगे। अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, अब के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, पथरा के पूजा करे ल जाथे गा, पथरा के पूजा करे ल जाथे गा। अभी के जमाना में नहीं जाने दाई ददा ला, अभी के जमाना में नहीं जाने दाई ददा ला। ये अभी के जमाना में नहीं जाने गा। भोले बाबा बैठे भोले बाबा चुप बैठे, रो रो के विनती सुनात गा। भोले बाबा चुप बैठे, रो रो के विनती सुनात गा। घर के महतारी ला नइ पूछन कोनो भैया रे। ओ दाई हो, भैया मन से भी निवेदन हे, दाई अउ बाई झगरा होन दे। दाई अउ बाई मतलब सास अउ बहू, ये दोनों ल झगरा होन दे। जब बोलबो ना, हम दाईच ल बोलबो, बाई ल नइ बोलन। जब बोलबो दाई ल। मैं निवेदन करत हंव मोर दाई हो, अउ सुने भैया हो, अगर बेटा के बिहाव करना हे ना, बेटा के बिहाव, त वो बेटा अउ बहू के राज बर मत मड़ा यार, वो सास बहू के राज बर मड़ाव। हव ना यार, झगरा उही मन होथे, हे ना जी? सास बहू के, कइसे दीदी? सास बहू के मड़ाहू, बेटा बहू, ओमा तो मियाँ बीबी बन जाथे वो। झगरा तुही मन होथे, तुम्हरे राज बर ला मड़ाव। ठीक हे नहीं? हैं? दाई अउ बाई झगरा होन दे, जब बोलबो हम दाईच ल बोलबो। काबर बुजुर बुजुर ले रथस वो? कमात रथे तब बोल, तुतारी असन लगे रथस भाई। एक मुठा खाथे, लइका धरथे, कोंटा म परे रथे, दिमाग खराब करथस। कोन ला कहाथे? दाई। ओतकी बेर दाई ल याद आथे सज्जनो, वाह बेटा, वाह, वाह रे लाला, वाह बेटा। इही दिन बर ए रे, इही दिन बर ए बेटा, तोला 9 महीना कोख में बोही के रखेंव। मैं कांचा म सुतेंव, तोला सुक्खा म सुताएंव बेटा। जाड़ के दिन में छाती म चिपका के रखेंव लाला, मोर मुंह के निवाला दे के तोर पेट भरेंव बेटा। ये अंगरी ल धर के तोला रेंगे ल सिखोएंव। आज मैं तोर दिमाग खराब करत। हताश हो जथे जी कभी कभी दाई। झोला धर के निकल जथे बिचारी। का होइस बेटा? ये घर में मिही गरू हो गे हंव रे। मोरे मुख ला टार देथंव बेटा। बने बने रहू। निकले के बेरा घलो ना दाई बेटा कथे सज्जनो। लेकिन हम इतना नमक हराम हन ना, नी बोलन जी दाई ल रही जा के। नी बोलन दाई रही जा, अउ उल्टा, जा, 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 कहाँ जाबे, जा, या। अउ बाई ल त निकलन दे सूटकेस धर के। हैं? तहन भाषा बदल जथे हमर। मत जा जी, तिहां। ते जाबे तहन घर बने नी लागे ना त। भाग कर चल दी ताऊ, भाव खाई जाबे त। मैं तोर दाई के मुख ला नी देखों। हाँ? मैं तोर ददा के मुख ला नी देखों। आज हमर छत्तीसगढ़ के छेरी कुरिया सन घर फूटत काबर हे? एकरे बर रामायण होत हे। का कहियो? हाँ? मैं तोर दाई ददा के मुख ला नी देखों। जभे अलग होबे तभे मैं तोर घर में रहूं। त हमन अतेक गिर गेन ना, तोर पांव परत रे बाई मगर। कोन ला कहूं? बाई। वाह। एक चीज अउ सोच होगा। बाप नी रहे ना, बाप नी रहे ना, त एक झन दाई, एक झन दाई, चार चार झन औलाद ला, पर घर के गोबर कचरा करके, पर घर के घर ला लीप के, पर घर के बर्तन मांज के, वो चार चार झन औलाद ला पाल डरथे, पोस डरथे, छोटे ले बड़े कर डरथे, एक ले दू कर डरथे, बुढ़ा जथे बिचारी दाई। अउ जब दाई बुढ़ा जथे ना, त चार झन भुजंगर औलाद रही के ना, नी पाल सकन जी एक झन दाई। बांटथन। एक महीना तुंहर घर रही, एक महीना उंकर घर रही, एक दिन उपराहा हो जथे, त बाई मन झगरा करथे। कितना अंधेर हे बता। हैं? ये मंच में कतका होशियारी मारथन हमन। झन भूलो माँ बाप ला, झन या। चिटौक ले चिल्लात हे त गोजी तक जात होही। अब हमर घर जाके देख तो थोड़ा सा, हमरे घर जाके देख ले, दुनिया नी कहूं, जाके देख। जे दाई ददा अपन छाती में पथरा लदक के घर बनाए हे ना, वो ढेंकी परछी। अउ हम पक्की मकान में, दीवान में बइठे, कलर टीवी धरे हन रिमोट, ही ही, या हम अपन बाई सन हाँसत गोठियात। अउ दाई, थरथीर थरथीर करत दाई पानी लानत हे। धक धिक धक धिक करत ददा लकड़ी लानत हे। तीन आंसू रोत हे सज्जनों, त दू वक्त के रोटी खात हे। नवरात्रि लान दे, नवरात्रि लान दे। अच्छा, ईमानदारी से बताओ गा, जतका बैठे हो, कोन कोन गए हो जी रायपुर के बंजारी मंदिर? हाथ उठाओ। एक, दू, आप हो गए। ठीक, आप गए हो, अउ उहाँ का लिखा हे? पढ़े हस? अब जाबे त पढ़ के आबे। का लिखा हे उहाँ? मैं प्रमाण वाला हूँ सज्जनों। क्या? मैं उहाँ आयोजक समिति ल मैं प्रणाम करता हूँ भैया। क्या टॉप की बात लिखे जी? का लिखे उहाँ? बैनर। का लिखे? देखो, माता रानी के लिए बहुत कीमती चुनरी लेके आए हो, कहीं ऐसा तो नहीं ना कि घर की माँ एक साड़ी के लिए तरस रही हो। घर के दाई एक ठन चेंदरा बर तरसत हे, अउ ते ओला चुनरी ओढ़ाय ल गे हस। बंजारी मैया कथे, "अरे नमक हराम, मैं ओकर ले बड़े नइ हों।" काकर ले? जे महतारी तोला 9 महीना कोख में राखिस, ये शरीर के खून ला दूध बना के छाती के जो दूध पिया हे, वो महतारी बड़े मैं नो हों। मोला चुनरी मत ओढ़ा, बल्कि जा वो तोर दाई ल एक ठन चेंदरा ल दे दे, मैं तोला इहिचे ल आशीर्वाद दे दूं। अउ अगर अतका नहीं कर सकस ना, तोर जनम देवइया दाई ददा अगर ते नहीं पाल सकेस, त ये चुनरी चुनरी, ये तोर घेंच ला पूछ के चढ़ा देबे ना गा, तभो माता रानी तोला आशीर्वाद देने वाली। घर के महतारी ला नहीं पूछन कोनो भैया रे, पर लगही तू बना। बोलिए भक्तवत्सल भगवान की। और शायद आप कष्ट कर लो तो ज्यादा अच्छा है। महाआरती है, अपन अपन स्थान पे सब खड़ा हो जाओ। मोर दाई दीदी हो, आरती के समय बैठे नहीं रहना चाहिए, तो अतका कष्ट जरूर कर लो। बोल सियापति रामचंद्र की जय।